छोट मोट छुआ पुता मन और आयज करी आयोजन में पेड़ो से आवल हमरे कर समाज सेवी जगन्नाथ जी, हमरे कर साथ में समाज कर अगुवाई, समाज कर प्रचारक प्रचारिका हमरे कर बहन कमले उरांव और बेड़ो प्रखंड में सरना समाज कर अगुवाई और समाज कर ये भी छोट बड़ भाई मन है, अगुआ मन है, खासकर हमरे कर सरना धर्म कर प्रचार प्रसार में जे मुख्य भूमिका बेड़ो में निभाते हैं हमरे कर नरुआ जी, सुदर्शन जी और मानर प्रखंड से जो आए हैं हमरे कर सुका बाबू और साथ में हमरे कर जिला सचिव हैं हमरे कर बिरसा पहान जी, सबके हम अपन मन दिल से जोहार और जय धर्मेश करी। जैसे ही हम सुन ली कि गांव में सरना धर्म कर लेके बैठक उठक हुआ थे और हुआ काफ़ी संख्या में हमरे कर आदिवासी भाई मन यहाँ रहे ना, तो मन लगलक कि जाए चाहिए। देश विदेश हमरे मन घूमते रहिला, जहाँ पर एको आदमी हमरे कर आदिवासी मन समाज धर्म कर बात के इच्छा जाहिर करे ना कि हमरे मन समाज कर बात के जाने के लगिन हमरे मन बैठक करत थी तो हमरे मन उठिना जरूर पहुँचीला, कोशिश हमरे मन करीला पहुँचे कर। धन्यवाद देव फुलमनी बहन के कि अगुवाई कर हैं, कोशिश कर हैं समाज के कुछ बाहर से अगुआ मनावे तो दो चार बात हुई जकर से ज्ञान बढ़ी और समाज में एकजुटता बढ़ी, आई ही अगवानी करें ना। जैसन कि मुख्य वक्ता पूर्वज कर जो वक्ता मन जे कहले कि चाहे वो शादी ब्याह कर मामला हो, पूजा पाठ कर मामला हो, वो सब चीज में उनकर बहुत बड़का योगदान रहेला, भूमिका रहेला। आज सबसे बड़ खुशी कर बात है कि गांव में जब वाली और बारिश भी हुआ थे, हमरे कर बड़ा अच्छा शुभ संकेत भी है, सरहुल भी पहुंचल है और सरहुल कर पहुँचे कर पहले एक छोटा मोटा आयोजन करना, समाज के एकत्रित करना, इकट्ठा करना अपने आप में बहुत बड़ बात है। आज जोन बात लेके हमारे मन यहाँ इकट्ठा हुई ही, समाज वास्तव में आदिवासी समाज कर बारे में हमरे अपन इतिहास के नी जानी ले जेकर कारण से ये समस्या हमरे मन में उत्पन्न होवत है, सब कुछ होते हुए भी हमरे मन पिछड़ जाए। भारत देश कर आजादी से पहले और एखन तक में भारत देश कर विभिन्न क्षेत्र में वास करे वाला जे भी आदिवासी भाई बहन मन है, जे भी बहुत ही बढ़िया है और जेकर में जे हमरे के जे अधिकार मिलत है आदिवासी मन ले, वो अधिकार के हमरे मन खासकर हमरे समझे के नहीं पाई रहे और उकर नियम के अनुसार थोड़ा हमरे मन चले के नहीं जाना थी, जेकर कारण है कि हमरे नक्शा अगर हमरे मन देखीला तो भारत कर नक्शा में कहना कि धरती कर गर्भ में, माए कर गर्भ में जहाँ जे कई एक तरह कर वृक्ष है, हर एक जे पौधा है जे हमरे मन दवाई के रूप में सेवन करीला और ये सारा चीज के देखते हुए भारत देश कर संविधान निर्माता या और भी जे भी धर्म अध्यात्म के बारे में जे मन जानत रहे कि वास्तव में आदिवासी के कहल जाए। भारत कर इतिहास हो, दुनिया कर इतिहास हो, इतिहास हे कहलक हमरे मन ही हिया कर आदिवासी ही, आदि निवासी ही और हमरे कर साथे रहे के वाला, हमरे कर साथ में चले के वाला जे भी अन्य जाति कर भी आदमी मन है योगदान है। दो तीन बात हम कहे चाहिला। पढ़े लिखे कर छुआ पुता मन हिया स्कूल कॉलेज जात हो वो मन की जानकारी रखे चाहिए कि आई जे आदिवासी के बारे में पूरा विश्व, पूरा दुनिया बात के जाने ला कि आदिवासी अगर हैं हमरे के बारे में, चाहे हिंदू धर्म कर हो, इस्लाम हो, जैन, बौद्ध, सभी धर्म कर जितना भी धर्माचार्य मन है, ये बात के जाने न कि आदिवासी मन सच्चा व्यक्ति होवे न, वो मन झूठ बोले के नहीं जाने ना, इके पूरा दुनिया जाने ला। यह सच्चाई भी है और यही कारण है भारत देश के अंदर में आदिवासी मन के विशेष व्यवस्था देवल जाए है और वो व्यवस्था के तहत हमरे मन जे जीवन यापन आज करत ही और उकर अनुसार आज जे भी व्यवस्था हमरे के होवे के चाहिए, जे चीज के हमरे मन नी लेवे के पाई रही और उकर ले एखन अलग तरीके से लड़ाई भी एखन चलत है। वो बात के हम आज नी कहब, काहे कि भारत देश में जे भी हमरे कर आदिवासी मन ले जे व्यवस्था देवल जाए है और ये व्यवस्था आदिवासी कर आंदोलन से ही मिले है और पूरा देश दुनिया कर आदमी मन कर जे व्याख्या हमरे मन कर बारे में जे करल जाए है, जे कि हमरे मन नी जाने कर चलती अपने आप के असहाय हमरे मन महसूस करीला। नियम कानून हमरे लिए बहुत कुछ बनाल है, लेकिन नहीं जाने कर कारण से सब चीज हमरे मन खोते जाती। बहुत बड़ हम आज 2 लाइन 3 लाइन में कहे जाती, सांस्कृतिक मूल्य के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है। संस्कार हमें, संस्कृति हमें संस्कार सिखाती है और संस्कार में ही हमारा जीवन का मूल्य है। ये जो लाइन हम कहा थी कि सांस्कृतिक मूल्यों के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है, संस्कृति हमें संस्कार सिखाती है, संस्कार में हमारा जीवन का मूल्य है। आज हमरे मन जो भारत देश में हमरे मन रहिला, विभिन्न भाषा के बोले वाला, विभिन्न तरह के धर्म के माने वाला और इतना सुंदर देश, और ये देश के बनाए वाला, ये देश के चलाए वाला हमरे कर पूर्वज मन रहे। और ये बात, ये लाइन जो हम कहली, यदि हम कोई भी धर्म के मानी ला, कोई भी धर्म के, और वो धर्म कर यदि हम संस्कृति के, संस्कृति कहकर मतलब हुआ कर जो हमार नेक दस्तूर जो होवेला, जैसे हम करम मनाती, सरहुल मनाती, जतरा मनाती, जे भी पर्व त्योहार है, जोन भी धर्म कर, हम जोन भी जाति कर ही, जोन भी धर्म के हम मानी ला, यदि हम डॉक्टर बन गेली, इंजीनियर बन गेली, वकील हो गेली, बीडीओ बन गेली, सीओ, बड़ा बड़ा अफसर बन गेली, मुख्यमंत्री बन गेली, प्रधानमंत्री, कुछ भी, चाहे बड़ा बड़ा बिजनेसमैन भी हम हो गेली, यदि हमर अंदर में अगर हमर संस्कृति अगर उकर में हमर लगाव नहीं है, अगर हम अपन संस्कृति के बारे में नहीं जानते, उकर कहे कर मतलब है कि संस्कृति में ही हमार का है जीवन कर मूल्य है। अगर हम संस्कृति के जानब तो माए बाप कर जे आदर सत्कार हुएला। आज जे यहाँ बात हुआ थे, जे खन संजय बाबू जे कहत रहे कि नहीं महिला के सरना में नहीं जाना है, आदिवासी मन वास्तव में महिला कर बारे में कौन कालखंड में का होला कि सारा चीज के नहीं जाने कर चलते अपन ही समाज के आदिवासी समाज दूषित करत है, अपन ही चीज के जे अच्छाई है सके नहीं जानकर। विश्व में दूसरा समाज हमेशा महिला के पर्दा में रखल है, लेकिन आदिवासी समाज कभी भी महिला के पर्दा नहीं रखल है, बराबरी कर हमेशा दर्जा दिल है। दुनिया कर सीख ले, आज सभ्यता कर विकास जोन हमारे मन सिंधु घाटी सभ्यता कर बात करी मोहनजोदड़ो हड़प्पा कर, तो सभ्यता कर विकास से ऐसे कई हजार सौ वर्ष पहले आदिवासी सभ्य व्यक्ति के कहल जाए, जे माए बाप कर इज्जत करेला, जे अपन छोट बड़ हन कर इज्जत करेला, जेकर में करुणा है, दया है, प्रेम है। धर्म कर मतलब का है? हमन धर्मेश कहिला। धर्म कर मतलब ही है कि धरती में, धरती कर रचना, जो ई प्रकृति कर जो रचना है, उके माने वाला धर्मेश। धरती कर जो रचना है, जेके माने वाला जो हमन मनुष्य ही। प्रकृति का रचना कैसे होला, आज भी कर विज्ञान खोज करत है। और इकर ले एक लाइन और एक दो लाइन हम कहे के चाहिला, जिनके सांसों में प्रकृति जीवंत है, जो स्वयं में ही प्रकृति को महसूस करता है और प्रकृति ही उसका इष्ट है, वही आदि है, वही अनादि है। मतलब प्रकृति के माने को, जिनके सांसों में प्रकृति जीवंत है, जो स्वयं में ही प्रकृति को महसूस करता है और प्रकृति ही जिनका इष्ट है। तो प्रकृति के ही हमरे मन शाश्वत जे भगवान ईश्वर कहिला। भगवान शब्द से हमरे मन जानीला, भा से भूमि, गा से गगन, वा से वायु, आ से अग्नि, ना से नीर। ये पांच तत्व कर जे मेल है, जेके भगवान कहल गेला। और यह चीज की आदिवासी मन माने ना। और जे भी आज जे कर्मकांड बताल जाए है पुरखा पूर्वज मन कर द्वारा, और से आदिवासी कर अंदर में दूसरा कर प्रति कभी घृणा नहीं होवेला। उकर अंदर में जे कुछ भी है, जितना उकरे से सबसे बड़ा माने संतुष्टि जे है, उतने में ही आदिवासी अपन जीवन यापन करेला। प्रकृति के साथ में चले को वाला जे लाइन के जे हम दोहरा ली कि आज जोन प्रकृति कर गोद में, उकर आंचल में हमरे मन ही। एक जगह पर हम सभा करत रही, कुछ मुस्लिम समाज कर आदमी मन करम गाछ के एखन लोहरदा का बेसी दिन नहीं हुए है, 3 साल से वहाँ झगड़ा चला थे। वहाँ पूरा शहर कर डीसी होला, एसपी, बड़का बड़का साहेब मन सब चल गए। उदाहरण के लिए हम ई जगह कहे के चाहती कि हमरे कर आदमी मन जोन चीज के मानत है, लेकिन उकर महत्व को नहीं समझत है। तो हुआ पर ही हमके कहे खोलक, कब्रिस्तान कर घेरा करीब करीब 10-15 एकड़ में मन कीन के, जमींदार राजा मन से कीन लेना है और वहाँ आदि पुरखा मन करम के काटत रहे, करम वृक्ष के, और करम गाड़त रहे। ई आदमी के जाने के चाहे कि अगर हमरे मन अंदाजी करम भी अगर डायर के गाड़े के लिए लेगत रही, तो उके भी पूजा जब होवत रहे तो डायर हिलत रहे। इतना सच्चा विश्वासी हमरे के आदमी मन रहे कि गाछ जगन पूजा करबे तो डायर हिली, ओहे डायर के काटत रहे। गाछ के भी होवत रहे कि आज हमार पूजा हुई, डायल में भी आपस में कि हम जाबाई पूजा में। तो ओहे लेके हम लोहरदगा में जब हमरे कर करम बीच के मुस्लिम समाज कर आदमी मन, ऊ मन के भी हमरे मन कहले कि भाई, तुम लोग भी आदमी हो, लेकिन दूसरे समाज का, दूसरे धर्म का सम्मान करो। आदिवासी इस धरती में यहाँ पर ना मंदिर, मस्जिद, गिरजा, गुरुद्वारा कुछ भी नहीं था। छोटा नागपुर अगर यहाँ पर हम लोग बात करते हैं, तो कालांतर में सारी बातों को आप लोग समझिए। और जो बात हम कह रहे हैं, जिस प्रकृति की बात हम लोग यहाँ पर कर रहे हैं, आप लोग करम वृक्ष को आप लोग काट रहे हैं और आप लोग पूजा के लिए मना कर रहे हैं। और आपको मालूम होना चाहिए कि ये करम वृक्ष 24 घंटा ऑक्सीजन देता है। क्यों इसकी पूजा करता है आदिवासी? क्यों इसको मानता है? क्योंकि ये आदि पेड़ है और ये 24 घंटा ऑक्सीजन देता है, इसीलिए हमारा पूर्वज इसकी पूजा करता है। आप लोग मसना में इसको घेर दिए हैं और नहीं जब ले जाना है, इसके कारण इसको आप लोग पूरा इसका छाल उतार दिए, आपके पेड़ मर जाएगा। आप ऐसा कीजिए, यहाँ सारे पेड़ों को आप काट दीजिए और केवल यहाँ पर मस्जिद ही बना दीजिए। क्या आप उस सीमेंट से, उस बालू से, उस पत्थर से क्या ऑक्सीजन आएगा? आप यहाँ पूरा भर दीजिए, सारे पेड़ों को काट के यहाँ पर आप मस्जिद बना दीजिए, क्या आप जिंदा रह पाएंगे? ये बात को मन के माने खोला कि नहीं, हमरे मन से गलती होए है। तो हमरे कर पुरखा आदिवासी मन जे है, सब कर ले, व्यवस्था कर ले, केकरो से घृणा नहीं कर ले। मन जैसन कि हम सुनली, गांव में। तोरे मन तीन परिवार मुस्लिम परिवार हिया आए रह सके, आदिवासी मन जगह दिले, बसा लें और आइज तोहरे मन जे हा कि गाछ के तोहरे मन काटा था। तो मैंने कहला कि नहीं, हमरे मन नहीं जानत रे, आबी के हमरे बचाव सुरक्षा देवो। हमर कहे कर मतलब है कि जे हमरे कर फुलमनी बहन जे हैं, संजय मुंडा जी हैं, जे अगुवाई तोहरे मन कही रहा और जे हमरे मन सब जगह देखा थी, पूरा रांची में तोहरे मन देख लेवा, पूरा हिया तोरे चल जावा। एखन दालादिली एरिया में एक एक मुंडा कर 500-500 एकड़ जमीन। ठीक है, कहले संजय जी की खाए के दुखे मोरत हैं। ये सच्ची बात है कि एक पेटी दारू में 50 रुपया में एकड़ों एकड़ दे देना। हम जाए रही, एक गांव है हुआ, रातू प्रखंड में होवेला, जहां पर एखन पूरा।